बाप रे कितना कंकड़ पत्थर बा। बरस खाना खाए बैठत आदमी तो मुंह तो पड़ता। ई ना कि एक तसला बना के धो दी कि 8 दिन 4 दिन चली। जब अधन बैठा दी नु तब एकरा चिंता फिक्र हो कि हाँ तनी चौरवा बिन लेही। अतने मोदी जी गैस महंगा क देले बाड़न। लकड़ियों गोठा पता आफत पड़ल बा। ई मेहरारू बिया आज कितना गइल भर गांव घूमे। ई दोपहरिया में चौरवा बना के रखी त ना काम चलित त ना। हम बड़ी है कि चलो तनी आगे आगे हम करम त पीछे से ही करी त सब पाकल पूरी खाली सरियाए वाली बिया। हम घर के काम करी या गावे गावे चलस हेकरा घरे होकरा घरे के बातें ना ओरियाला। बाप रे बाप कातना जो मेहरारू में झगड़ा लगनी हरी सास पतो में एगो में दूगो जोड़ के ध देनी हनु कि ओकनी के नु झगड़ा करिया सब त हमरा छत पर चढ़ के मेरा देखे में आई। बाप रे ये दोनों बुझाता कि सास पतो बुझाता कि पतोहिया के ससुई दतुअन देती ले जाके पलंगे पर उठा हो मुंह धोल। हमार सास जैसन करित तो हम काहे के उनकरा हम अपन आखी देखल चाहतानी। दादा रे दादा ये झगड़ा लगैले बानी दोनों सास पतो में हइसे चली हइसे आ ये बेरा नु छत पर चढ़ के हम लुगा तान के देखम। चलो तनी घरे आवे। ई मेहरारू रूखे सूखे खादे भूसे बना के धो देतिया खाई पी आदमी चाहे ना। लगत है कि भैंस के रुबा घर छोड़ घर बिनिया कर चलतिया। हमरा शौक ना हो कि 4 गो मेहरारू में हम तनी बैठी दुख सुख बतियाई। कोई एकरा दुख सुख बतियले से हमर दुखवा हरली कामवा करन तबे पेटवा भरी आ ना तो सब तो गांव पूरा माजा मारे वाला बा। दुख में कोई आटे वाला नहीं है। का भन भनाइल बानी हम का भन भनाई हो गेल तार खाए पान वाला चाउर बिना ताने चाउर ना बिनी त का करी तरी सन अधन बैठा के 2 घंटा अधन खरकता खोलता आ तब जे चाउर धोवे ओता देवे तो कुल खाना आदमी बना ली। अरे बाप रे बाप त इहे बात ये हमरा के कह देला कि हां एक चाउर बिन के ध दे। एको गो आराम दूध पीवा लइका ने तब तू करबू। गांव में घूमे खातिर कहत है कि तो चल जतड़ू घूमे ऊ कैसे बुझा जाता है। गांव में घूम के आनी बुझाला कि हमरा सोना चांदी मिलल ह। इका जानत कि का कइले बिया हाँ नु सोना चांदी गाँव में से मिलता। आज के डेट में कोई देहिया के मल छोड़ा के देवे वाला नहीं खे कि लो फलाना वो आ तारा के सोना चांदी अच्छा जा दी का हाला गुला कइले बानी दी हम बिन तनी चाउर रवा जाए अपन जन काम बतावन करी हम अपन चाउर बिना तानी। ओय हो दादा याद पड़ल हमर भैंसिया तो घमवा में होई लबी न ई ना बुझले के का तसली रख दी फटक बिन के तनी होई एथी करे खातिर लू तो सब ई मेहरारू के लेकिन ई मेहरारू दे चोटी बिया कर ले ना। आइले दीदी जाना तनी कहीं गोल ना रही। अरे गोल रही हो कुदना बा घरे कुदना बा देखनी है ना कि ससुई पलंग पर जाके दतुअन देत है से आज हम लोग से सास करी तो काहे खाती हमनी के सबके हिस्सा बा। तो अभी जन माजा मारो तड़ी ना पलंगिया पर सास देव तड़ी तो एक दिन उहो त सास बनी उनको उहे गतिया होई। ई तो सब के आगे पीछे आई होता हमर भैंसिया घामा में जोरल हो बिन के पड़ियल रख दिया आगे तसला बिन के रख द ठीक ना। इना के आगे सुनगा के तब चल चाउर फट के बिने। हां अजी रहो ठीक है कहता नहीं त गैस महंगाइल बा लकड़ी गोठा के उहे हाल बा। बताव हमार हम चलत नहीं एकरा घर ओकरा घरे हमार गोती ने बड़ हो के हाथाना चन्हा के हमारा खातिर चाउर बेचारी बिन के धरताड़ी। आए दोसर गोतनी कही कि चल तान के सूत जाई उन गोइल बिया घूमे ओकरा करे के बा बनावे के बा ज्यादा फिर भी बहरी के बेचारी करत माल के घरों के देखली काहे के कहल बा बड़ एगो घर जीवन घर के घर जीवन नहीं होई जाता नहीं देखताली कातना हन कातना चौरा बिनली कातना बाकी बा। तीन तरह कला वाला चंदर काठी बा बागाइते जे ओका बका तीन तरह कला वाला ओहो जा थाके तक हमार माई के तोर माई के कहां बोल बिया का जाने साला हम काम पर से आवत नहीं काम करत करत दिमाग हिल जाता। लेकिन ई मेहरारू बिया घर में एको छन नहीं खे तेकरा गोड़ में चैन नहीं खे हैं दिमाग खराब करके धर बिया पता ना कहां रहती आई कौना ई फेरा में पड़ रहती है का हम कहीं जिंदगी तो एक सही झारखंड भर बसा है अनाज का। अरे बाप रे बाप आज तक खुश खा आ का गनी काम पर से जी काम पर से आ गनी तोर पता बाकी तू कहां रहते से कहां रही रवे जाने भी कहां रही कातना त बड़ाई वाला काम क के आवतानी अतना बड़ाई कर दिल बरू तू। अरे दादा हम अतना बड़ाई काम क के आवतानी नु कि जे सुनी गांव में गांव के नाम हमर रोशने रही। हां बारिश की सास पतो मिलजुल कर दोनों में लड़ाई
कि हमरा आता ना एबे खुश खबरी सुनाइलू कि आ दादा गांव घर कही कि निमन काम कइली बिया दू न सास पतो हमें दू गो दुआर करवा दे हम हमारे कामे बा ई है कि के निमन रहता के खराब रहता जे खराब बा उ ठीक बा जे निमन बकर ना एगो दुआर में 6 गो दुआर करवा देली नु त हमरे नाम गुड़िया ना बोली का खाइम कि हम जाके अरे सूती पानी ओनी के पूछबू तहारा लेखा कॉलेजू में मेहरारू नहीं खी हमरा लेखा मेहरारू तो ढेर बाड़ी जा पानियो ले आव पियास लागल हमार काम कर दिमाग खराब हो जा पीछे लोटा रही ना कि लेके पी ली ई काम ना ह घर में झगड़ा लगावा हौ कर देख ली जा हई कलयुगी औरत बारी पहले के औरत रही कि गोड़ो लागत रही ई पानियो के नहीं की पूछत हे भगवान एकदम मियाजू बिया गिल बा केनहू से आव मोरवे के कैसे हाल रहे चारों भर से नाच के आवे तो गोड़वा देख के जीव जवान हो जाए ये एकर हाल बा हां बाप रे बाप बैठल का दीदी हमरो तन गोड़ दुखा बोला बैठिए ली ओ पहाड़ पर लोकड़ी लेके आओ तोड़ ना गोड़वा दुखा गिल बा हम जौन काम करत ह कमनु तन ए गांव के मुखिया सरपंच ना करत होई हन अरे बाप रे बाप कौन ऐसा काम करत तड़ू दादा की मुखियो सरपंच से बढ़ के काम करत तड़ू कहे ना तोहरे के तब मुखिया बना देवल जा सुनी हमारा नहीं खेला दिल में लागत नु कि कुदना के सास चन के रोटी खासन वो दोनों में झगड़ा लगावत हम नु ओकनी के एगो दुआर में नु 6 गो दुआर करवावे के बा हमारा हाँ ये दादा मार कूदना बहू के रे काते दूसरा के फेरा में पड़ल बा इसे अपन बाल बच्चा अपन मरद संभार ना हमरा के देख ना कि टाइम से तनी दीदी के खानो दी जब सब कोई अपने देखे लगी कि हमारा चलनी में छेद बा तो दोसरा के दोसर काहे के कही बाप रे बाप होई देखो है के बड़ू खाली भर बीता भके ना लेकिन बुद्धि भर बीतो ले अच्छा सुनी रउआ अपने भाई के बियाह में गई रही कहीं हां गई रही त आइले रही तरवा का कहत रही ए हमर भौजैया नु टंगरी पसार का सूत जाले हमर भैया कतनो खियावेला नावे ना लेले तर वो तो शिकायत के करबतिया होता नहीं अरे तो जे जैसन करलो सन बाते कहा जल हमका बैठ के जात नहीं 2-2 घंटा पाचरा ढीले हमार भौजाई जैसन करलिए न मंझली औसन 7 गो दुश्मनों के भगवान भौजाई मत देस एक हफ्ता पोकरा पर काजू किशमिश घट रहला उल्टी मरबो करी भाई बाप के आ कही नु कि अजी हमरे के होई चीज घटल हमरा भाई जैसने इहे बतिया गोनु आखिर शिकायत होखे लागनु यही से पहले आपन झाकल जाला तो हम तो सूर्य के हनी बच्चा लावन हम तो मन हित चुक रही तबे के ओकरा घरे चलत रही ओकरा घरे चलत रही शर्मो नहीं खिलाती सब बतिया कहे में का के शरम आ 4 गो मिल के गौवा में क्या धके तार के मार देसन लासार के त कावना घाट के रहबू त पकड़ाई तब न उ त कहे कि उ खानी के बनावता झगड़ा करता हां 100 दिन के परिकल बिलाइए नु एके दिन धराली त मुड़िया उनकर मुमराला जा दी हमरा मुड़ी नहीं के ममरवावे के हम जन कहनी तन त हम बड़ा बढ़िया कोइले बानी इतना बढ़िया कोइले बानी नु त काम ऐसन करल जाला ना कि 10 गो के नजर में बढ़िया लागे खाली हम करत तनी जन उहे बढ़िया ना लागे के चाहिए 10 गो के देखौ में बढ़िया लागे के चाहिए जा तनी ए बे बिना मुड़ी त तकिया धइले सुतम खूब नींद आई ओकनी के दुनु छोटा छोटी कलिया सन त तारा खूब करे जाके जुड़ मिलल है ना जाई करे के बता करी ना हम घर के काम क के गोई रही रवा खातिर छोड़ के हां ए माई हो का कुल चोरवा फटक के गइल बड़ू बुझात नहीं खे दू कबर खाए के लावा हम खाई तारा ऐसन बैठे के नहीं खे मोरे जी घाम बाइक छापी गड़ के नहीं हां ओसन छोछा गेल बनी देखो हसुयो खेतवे में छूट गइल बा कोनो लेके भागसन मत बाप रे बाप घाम ऐसन लाते कि लागत कि मिर्गी उपटी जाई लाओ जल्दी हो फिर जाके बने दशहरा के सब सामान खरीदे नीचे काल दिन करल दी ना तारा त गांव घूमे से फुर्सते नहीं कि हां दीदी दशहरा में का होई कैसे चढ़ी का पूजाई तारा तो कोनो चिंते फिकिर नहीं खे खाए नहीं खे 2 बजल बनी 2 घंटा में 4 बजे गुड़बा लइका फैका के घर बता खा गइल सन हमर मरद अपने एलहन मांगे हमार खूटा पर रखले बारी 2 रुपया जाता नहीं गुड़ किन के पानी पी ले हम कैसे खाए बनावते कि एके बार में खाए रह जाता घर में रह ताड़ी या खाली ठूसी हन भात बा का बा देखावत रोज सब हम देखावत नहीं को हम जम हाथ बा आज तो ए बरात ना फैशनल चीज बनई बैनु देखी जा लेकिन मोटा जाती है खात देह पानी हो जबई से तब दवाई करत पैसा उड़ा जाई यही से हम ना दिन खाए के दादा रे दादा अब बनैले बानी मीट एकदम बढ़िया मुर्गा के
जा तनी ना देम खाई के हम खाई छुपे। हम बोली कची जी रवा से बोले की का बा देखा तनी जनू आजकल के बेटी पतो के ना चैन से रही हसन आ ना चैन से रहे दी हसन। आजकल के उहे ना जुग चलल बा कि मजा मज हो सासू जूठावा हमार हो जाबाना आइल बहुआ के अच्छा। लव मैरिज कइले बेटावा तोहार हो जाबाना आइल बहुआ के काजी। आजकल उहे जुग चल रहा बा कि सास रोटी बेल के देताड़ी आ घी घास के पतोह के पलंग पर बैठा के खियावताई तो घर बढ़िया से चलता आ ना तो घर बिगड़ जाता। राजा जी जल्दी लिया के चली दिल्ली लगा के सुतल जाई।